अस्सलाम वालेकुम नाज़रीन, दादू न्यूज़ इशू में भलीकार आया दानिश के ब्रेकिंग न्यूज़ ॾींदा हलूं तो दादू पुलिस पेनू फ़कीर ऐं लाउड स्पीकरनि जे बेजाना इस्तेमाल कंदड़नि खिलाफ़ क्रैकडाउन शुरू करे छॾियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ आया वहां ताईं पहुचायूं पिया तो दादू पुलिस पेनू फ़कीरनि ऐं लाउड स्पीकर जो गैरकानूनी इस्तेमाल कंदड़नि खिलाफ़ क्रैकडाउन शुरू करे छॾियो आहे। दादू शहर के दादू ज़िले के मुख़्तलिफ़ थाननि ते 20 खां वधीक केस दाख़िल किया विया आहिनि ऐं 7 पेनू फ़कीरनि खे गिरफ़्तार किया वियो आहे। वहां ताईं ब्रेकिंग न्यूज़ पहुचायूं पिया तो दादू में पुलिस क्रैकडाउन शुरू करे छॾियो आहे। पेनू फ़कीरनि खे पुलिस लाकअप हवाले कयो आहे ऐं लाउड स्पीकर जो गैरकानूनी इस्तेमाल कंदड़नि खे पिण पुलिस उन्हनि मथां केस दाख़िल किया है। इन हवाले से असां लाइन ते मौजूद है असो रिपोर्टर शहजाद चैन जो उन मालूम कंदासीं उन वटि कहिड़ा तफ़सील आहिनि। जी शहजाद आगाह कजो, छा तफ़सील आहे नवां वटि? जी बिल्कुल दानिश, दादू पुलिस जिले में क्रैकडाउन कंदे जिले के मुख़्तलिफ़ थाननि ते पेनू फ़कीर ऐं लाउड स्पीकरनि जो गैरकानूनी इस्तेमाल कंदड़नि खिलाफ़ क्रैकडाउन कयो आहे, जंहिंमें जिले के मुख़्तलिफ़ थाननि मेहर कैंशा शाहपंजो दादू जोई पुलजी स्टेशन समेत ॿियनि थाननि ते 20 खां वधीक केस दाख़िल कया विया आहिनि, जंहिंमें 6 केस पेनू फ़कीरनि खिलाफ़ दाख़िल कंदे 7 पेनू फ़कीरनि खे गिरफ़्तार करे लाकअप कयो वियो आहे। जंहिं 14 केस लाउड स्पीकर हलाइण ते पाबंदी बावजूद इस्तेमाल करण ते केस दाख़िल कया विया आहिनि। जी दानिश, वॾी महिरबानी शहजाद, आगाह कयो।